सॉरी भाई। रहन दे रे। दीदी, हमला माफ कर दे, हमार कछु गलती नहीं है, हमार से गलती हो गइस हे। आज के बाद तोर साइड हम आबो भी नहीं, देखबो भी नहीं। तैं जाहिन कहे बताइन करबो, लेकिन आज भर छोड़ दे हमला, काला कि हमार लड़का बच्चा भी नहीं है, मोर तो अभी शादी भी नहीं होय है। अगर मुझसे बचना है तो मेरा एक काम करना पड़ेगा। मैं सब कुछ करने का तैयार हूँ, पर मोला छोड़ दे, मैं मरना नहीं चाहूँ अभी। चप्पल वाला आदमी को लाएगा मेरे पास, तभी छोड़ूंगी तेरे को। अरे, ये तो चुन्नूलाल के चप्पल है, ये का काम करता है? अरे, कछु नहीं, मैं कछु नहीं, ला देता हूँ। हाँ, ठीक है, मोला आधा घंटा के टाइम दे, मैं तोर कहाँ अभी लात हूँ। काबर नहीं समझे मोरे मया ला। अरे, तोर कहाँ बा? चोमू के नंबर हवे का? हाँ, है ना। देखा मोबाइल। फोन लगा। हेलो भाई, सुन ना, मैं मोर गर्लफ्रेंड ला मिले ला बुला रहा हूँ, तो तोर गर्लफ्रेंड भी आइस हे, मिले ला आबे का? अरे, मोर गर्लफ्रेंड आइस हे यार, मैं नहीं आऊँ, या तो कभी हो नहीं सकता। अरे, हवेली के पीछे हवन, जल्दी आ जा। हाँ, ठीक है, मैं अभी आता हूँ, हाँ, हाँ। पहुँच रहा हूँ। अरे भाई, कछु न होय, तोर गर्लफ्रेंड मिले ला आइस हे, चल देखथन। कहाँ? बाहर हवेली में चल। कहाँ मर गए भूत? या हवे तोर जेल में है, जेल हम जाते हैं। कैसे भाई, उदास हवस? बैठ। कल लड़की देखे ल गे रहस, पटिस कि नहीं पटिस? देखे ल गेंव गुलाब ला, अउ मिल गे गोंदा। जिंदगी खराब हो गे रहा है रे, बहुत मुश्किल से तोर भाई बचिस हे, पता है, बहुत मुश्किल से। काय हो गइस है? जोन लड़की ला देखे ल गे रहन, वो लड़की न होय, भाई एक भूतनी रह रहा है, मिले ला बुलाए रहा है रात के, पता है। मैं अउ एक झन दोस्त गए रहन हम मिले ला। हमारे साथ बहुत कांड हो रहा है। भाई, भूत तो बदला लेथे यार। कछु करे रहस का ओके साथ? कछु न करे रहूँ यार, हमारे जरिए ने ओके बॉयफ्रेंड के जान चले गइस। ओके एक ठो बॉयफ्रेंड रह रहा है, पता है? त ओके भूत जोन अभी मरिस हे ने, तेन ओके पहले के गर्लफ्रेंड रह रहा है। और ओके बॉयफ्रेंड इतना कमीना रह रहा है, जो मतलब कि ओके बाद भी एक झना ला चलात रहा है। त एक दिन शायद मजाक में ओके बॉयफ्रेंड कह दे रहा है ओला कि मोर कहाँ, मतलब कि तोला मरने है त मर जा, मोर कहाँ ऑलरेडी गर्लफ्रेंड है। तब आज जहर खाए के मर रहा है। उहिच के बदला ले रहा है गाँव में। अपने गाँव के लड़का है। हाँ। चोमूलाल है, चोमूलाल। मर गइस हे, नहीं है। झन बताबे कोई ला। हाँ। उहिच के वजह से सोच में डूबे हों कि आजकल दुनिया में का का हो रही है ऐसे। हाँ ना। ठीक है भाई, मोर घर में काम है ना, भगथों मैं। हाँ, ठीक है जी।